कि दुगज दूरी समधि माक्स जरूरी दुगज दूरी समधि माक्स जरूरी तबे नु मिली बुनिया पूरी हो दुगज दूरी समधि माक्स जरूरी तबे नु मिली बुनिया पूरी जी अपने तो खैहा अपना बतिया के खिया अपना तो खैहा अपना बरतिया के खिया उनके खिया के करिहा दूरी हो उनके खिया के करिहा तो दूरी हो एक त कोरोना के चलल बा महामारी गलिया गाँव में सब बीता के हो जा खाली इहे बा देखा मजबूरी हो इहे त बाटे मजबूरी हो दुगज दूरी समधि माक्स जरूरी तबे नु मिली बुनिया पूरी हो तबे नु मिली बुनिया पूरी।